बजा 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 ए डिन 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 ए बजा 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 जोर बजा बाजा बड़े बाजी आ हाँ आ डांस करनु हाँ तो ना कौन कहीदे कह तो ना कौन पे आउ गोटे आसला जोकर जोकर है जा कहीं सब टोपी पिंधिला कहीं केमी टोपी एमती कौन एमती पिंधे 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 टोपी पिंधे बढ़िया लगुच कहीं कहीं यार अनेक हाँ बढ़िया टोपी हाय कदे मामा को केमी लगुच भल देखा जाउची आंसा गीत गाउची आंसा गीत गाउची बाजा बस आसिले बाजा बजेले डम डम बाजा बजाला डोडू आणि तो ना कौन कह दे हाँ ता ना आंसा आंसा सब ए डम डम जोरे बजा जोरे बाजा लगा तो भल लगुची गीत बीना बजाले